बियाह के बाद पहिला बार आई बारी जा कैसन लागत फूल सिवान नया नया लागत ई बाटे कि माने नसीब के तेज बन जा कि तीनों जनी संग ही मिल गइल जाओ हां दादा हम तो जानत हई ना आ पई हो लेकिन ई हो आ गई का दुल्हा छोड़ देले हवन अरे छोड़ी हम तो कावना चक्की के आटा खइले हो कि एके बारी में हाथ में फैल गइल हो अरे सखी का बतलाई चलो जाओ जा बढ़िया से बैठ के बतिया हम के मोटाते न कि जई कैसे मोटा अरे हमरा दुल्हा आता ना हमरा से प्यार करना आता ना हमके खियावे न सखी का बतलावे के एगो रइबे ना करे त एगो लिया के ध दी है जल्लू अरे बाप रे ता ना तार दुल्हा खियावे ना हां हमरो दिक्कत हो गइल बा जल्लू सखी मोटा गइल बानी त हो अब बढ़ जा कबा कि हम खाइम ना कुछ आऊ आई हो दादा हमार दुल्हा दोनों टाइम जूस मौसमी के तीनों टाइम दूध हो रही से बाप रे बाप हमारा के मोटाए खाती ये कहू करम नहीं खन छोड़ले आ कोई के मोटाए वाला दे होखेला हां हमर मोटाए वाला दे ऐसे में तू टेंशन करत हो बाबू छोड़ा ना एकरा के देखत हो खाहू में त आ गई तू कावने के टेंशन ले रहो हां ई तो बुझाता कि और टिटिहरी हो गइल बिया हम तो तनी कह दे बड़ी का हो सकी तब बिया हवले दोबारा गइल बड़ी फोन कर के हमरा के परेशान कइले रहेला ना के हो करके जा अच्छा हमरा साथे पढ़त है स्कूलिया में आ तो विशाल नाम रहे न ओकर हां विशाल सखी देख बिया हो के बाद ही छोड़ल लेकिन तू खुश हो कतलू आ देखो तनी पागल आइल ओकर टेंशन में ही हाल बा तो का करी दिन अरे जब ले ओकरा के रहल तले रहल अब का टेंशन करे के बका सखी अच्छा एगो ई नहीं करत हार ना रहन हमार ना रहन काहे हमरे के तो सब कर लेकिन बियाह के बाद मरद के आगे कोई ना समझ में आइल ना अरे तो का करी मरद हमर ओइसन बउए तब ना बात करी ना का से हमर तो हनियो का मेहरारू आगल बेड़ से त काहे अब तहरे के याद करतन सो जा देखौ अपना निमन बारत भुला नहीं के भइल अभी इनकर वाला के भई हां बियाह नहीं के भइल मैं तहार वाला का हो गई तो सब कोई के हो गई ए ना देखो मानत तनी के प्यार कइले रहू सब कुछ जब लेकिन जन बियाह के बाद पहले भइल बियाह के पहले रहे द देखो आज मर्दा तहरा के भगा दी न तू नतिया रखी नहीं फोन कर सही बात है ठीक है आजकल स्वार्थी बाटे लेकिन तार समझ नहीं के आवता देखो आ सुननी ओरियो बतियावत रहलू मिले खातिर बोलेले बलू का हो हां देखत हम भुलाइए गेले देखो हेता ना खुश होकर तनु ना तो हमनी के संग ई सब करतम ना बता संगे संगे हमनी के नसल जी कि ना नसल जाई बतावा तुम मिला बुआ सब कोई देखी त कहि के का आज तू नहीं जानी ए जे बैठा रही है जा तब तक ले बात करता नहीं ए सखी हमनी के बात ना मन सखी सुना नहीं इनी मन काम करत तू मने हैं मन कोई पाप पड़ेला बेचारे मान जा पाप पड़ेला पति परमेश्वर होलन ठीक बा एगो बात कह दे तनी सब में एगो माई बाबू की इज्जत बचावे खातिर बियाह कइले हो ना हां इज्जत बचा खातिर तो बियाह कर नतिया के कहले रहू कि तू चल हमर से बियाह कर ले गांव के बगल के रहल ना वो घड़ी कइलस कहता कि हमर माई के तबीयत कुछ इनकर नहीं के बुझात ना नहीं के इनकर बुझात ओकर ढेर पियर असल बड़ी ओकरा में आज जान देबे जब जान उन कुछ ना दी ना लइकन का नौटंकी हो बस मिले खातिर उ करत मिले खातिर ना उ कहत है ना छता पर चढ़ा रही कल हम ना तो कहत है कि आइल बड़ू का हो तो हम कहनी कि हां तो कहत उनके अइहा काम बउए तो पूरा के गलवा देने आइल उनकर काम नहीं खूब बुझात तो हम का जानता नहीं काम के मतलब तो बातें उते करे खातिर बुलावत हुई और कौन के बात नहीं के हो तहार छोड़ा उ सब बात सुन ल माई बाबू की इज्जत चाहत लो हमनी के सहेली के मुंह देखल चाहत लो तो तहार नहीं छे जाए के आना तो दोस्ती तुरल तू कइल चाहत आई ये सखी हम ओकरा के न तैयार देम कि तहन यानी के तैयार हम चला जा तहन यानी के ठीक बात अच्छा और बताओ जा ससुर के गुस्सा समाचार हो हां ये सखी हमार सास ई निमन के हमरा के हाथे पर लेके रखले रही चाय खाना सब हमारा रूमे में आवत रहेला अच्छा तो जब ई बात कहत रहत देख हमहू बतावत हमरो सास हमरा के बहुत मानेली आ तबे देख टेंशन नहीं के तबे तो वैसन भइल बनी का हो सखी बात तो सही तो हम जानी के टेंशन नहीं के कुछ हो एके बेर गइलू त लइका का बार देहलू आई अरे अब लगल तू मजा ले दे का हो अब बताओ अपन हाथ में का हो सकी एगो ना दू गो भगवान करस कि तोहर के पांच गो एक के हाली आई हो दादा हमनी के जान नहीं के देबे माने मजा ले तरु जना अपन हाथ में बाटे ई ना कह कि एथु हो गल ना तो जान तरु के लोग ताना मारे लगी तो बात सही है वो तो बात ठीक है कहत खाए पिए के अभी उम्र बाटे खा पी ली जा घूम ली जा चल लइका हो जी त मान लो कि तोहन लोग से त आगा ही ना भइल हवे साल दो साल आगा ही ना भइल बाटे त मने में का शिकायत बाटे आज न त काल हो कहीं के ना एमे शिकायत के का बात बा खेलाव ननद ननद बाड़ी लो आई सखी हम का करी हम 3 गो ननद बाई सन घर ही बोला ले बली सन मिले खातिर अब वही तू देखेलू का करी कैसे बर्दाश्त करेलू ए बच्ची तू का करी झोटा कसर के मोर हम कह देती जान तरू कि हम बोला
जाई ना कहीं ना वहाँ से कि देखी ना और बहिनी ऐसे उ हमारे के मारे लगन लागे नतिया वैसन उ बाड़न से त बर्दाश्त करतन से हमने के त हम समझ कर त काट देतन से ना। अरे तुम जानी ठीके कहत और आज हमारा खोल देल हमहू जाइम न अबती तो सिखाइम पढ़ाइम वहाँ के को हम के ऐसन करिहन तो घर में ना रहिहन बियाह क के हटाई तो तार मर देता ना मानता लेकिन तू कहता ना गलती काम करता कि तू नैहर के यार से अभी भी बतिया तो गलती करता कि नहीं। हां ज्यादा गलती समझ तो कोई तो समझिए ना समझनी है चलो अब समझ गई न तो ना जे बुलतिया ले मिले ना आज के लड़का इतना दुष्ट माने हम बताई हो। अच्छा हमनियो के त कहले रहनी जे त हमनी के मन ना हवे लेकिन का उ कुल जरूरी बा जब बियाह शादी माई बाप कर दिल त का हो ओकर आज तो वो भूला जाई वो तारे का अभी अथु न कल चाहता टे हां चलो ठीक है कहत और सखी अब का करी चले जब साग खा के निकली जाओ हमर माई को जतो पहले तो न साग खातर हमर त खाए के हमनी के त बड़ी सवा खाना किरण माई से मिलल वो ना कहीं बढ़िया से अभी ससुरा के सुख दुख ना बतेनी हमार तो पहले 2-3 दिन हो गइल बेटा आदमी कहे ना ननद खराब है तो इनकर ननद कितना दुष्ट को हमारे एगो ननद बिया ये तो ना बढ़िया ननद के हम का बताई हम गंगा पैस के ननद सास ससुर पहले बनी हमार देख ननद में माने कुल चीज ठीक होवे लेकिन हमार त नंदी घमंडी है तो चलो वैसे हमार का दिक्कत बाटे का हो लाए सखी तुम खा और बहुत दिन के बाद मिलल अब बउए इनकर के खियो खा फिर ससुर में के मिलता था जाना तड़ू सखी हमार ननद इतना निक नैहरे में तो सब मिलल है ना हमर ननद के बताओ फुट के देता नहीं रुको जा ई तना हमर ननद निक है अब हम का बताई ना हमार त घमंडी है जवन नैहर में हमनी के माजे मरनी जे उ ससुर में मिलेला आय हो दादा ना तो तब रह तू मारा मजा सब करता उ है मतलब घुमल फिरल के कहता अच्छा ई ना तो तो यार गलत सोचेली होय देख बिसालवा कैसे रोड पर घूमत आते देखा दो देख लो हो टाही में बा चल जा देख के ए सुना जा तो काम कर जा मम्मी ला भी ठीक से भेट ना कइलू ना चली जा हमनी के हमार अरे मीरा के बाकी चलबू हो ना चला जाए अब ताक लो देखी के सब्र कर लो का देखियो ओकरा के अब चलो चलो जा बीतल बात बीत गई अब हारला से कोनो फायदा नहीं के बदनामी तहारे हो चल अपन कोनो बात होई ना त मर्दे एक्सेप्ट करी ई ना करी नतिया ई त मुंह घुमा के भाग अच्छा चलो आँख खोलिए देलू जा चलो जा आ तार दूल्हा ये कल फोन ना कइलन हो हम मोबाइल घरे छोड़ के आइल बानी ना अच्छा मम्मी के देखे ना हां दूल्हा फोन कर तू जिया दे ना हमर दूल्हा त 1 मिनट ना हमरा देखो तर जना ए जे सकाल नहर महिला पर का जाने काहे सजे बड़ी धल दे तर पागल नियर बाड़नी कुछ करे के मने ना कर ले जाओ तू तो वक्ति में कुआरे पता सही रहत र वोट पर भेसलिंग ना लगा हमनी के हमेशा चलत हैं जे जा के भाई तो लोग बतिए अलग बात तो लोग लाइन मारे के बात कब मजाक उड़ावे लगा जना तू लइका के महतारी भइली हां तो का कैसे करी चलो ठीक बा ये सखी हमरा के बड़ी जरूरी काम याद आई हां जल्दी निकली जा कोई तो हमारे काम याद आवे वाला बना ये दादा तारा भेंट करे हां अभी भेंटे करे चली जा चलो फोन आवत हुई नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हम अपन टीम और वीडियो बनावे का संदेश ना रहला फिर भी संदेश रहला के कि अगर 3-4 गो सहेली जुटे ली जाता का बतियावेली जब बतिया के देखल जा ये सब बात हो जैसे हमनी के बतियावत रहनी वीडियो अच्छा लगी तो लाइक करब शेयर करब कमेंट करब और जे सब्सक्राइब ना कइलो कि सब्सक्राइब जरूर करी बेल आइकन घंटी जरूर दबा दी ताकि ऐसे कुल वीडियो देखे वाला मतलब सबसे पहले रहुआ सबके पास नोटिफिकेशन चल जाए वीडियो अच्छा लगी तो लाइक करब शेयर करब कमेंट करब यही सबके साथ विदाई अगले वीडियो में फिर से मिल जाए कोई के मोटाए वाला दे होखेला हां हमर मोटाए वाला दे ऐसे में तू टेंशन करत हो बाबू छोड़ा ना एकरा के देखत हो खाहू में तागे तू का माने के टेंशन ले रहो हां ई तो बुझाता कि और टिटिहरी हो गइल बिया हम तो तनी कहत नहीं बनी का हो सकी तो बिया होले दोबारा गइल बड़ी का करिए बाल बच्चा यही जगह याद आवत ऐसे कहा ना अब का करबू दिल के बात दिले में न बा तो हम का होता दुल्हा ना माने लगा अरे बातिया कहिया माने के तो बड़ी माने ला लेकिन का करी हई हमरा के फोन क के गुडुआ एकदम परेशान कर देला उन्हीं के वजह से ना तो जौन से बतिया तो ने करी जवन फोन विशाला ना कह दिए विशाला ठीक ना परेशान कर देले बाटे वो करे चलते का कर बुझा हो सब आराम से धनिया सना रे बेची कहिया जा मत कैसे कैसे हमर दुल्हा दिन ना करत रह जान बुझे खत्म कर चल भी तब खाना ना खीबी ना बढ़िया से हमर दुल्हा जान बुझा ठीक ना हमरे के विदाई ना करत न कहता ना रोग आके विदाई को के आ खाली ओकरा से मिले खातिर बिना तो जान देबे ना जात का खत्म हो हो करत तनी घीच के मिलता धर जाना तड़ू सखी हमार ननद देता ना
नैहरे में तो सब मिलल ये रे ना हमर ननद के बताओ फुट के दे तनी रुको जा ई तना हमर ननद नी की है अब हम का बताई ना हमार तो घमंडी है जवन नैहर में हमनी के माजे मरनी जे उ ससुर में मिलेला आई हो दादा ना तो तब रह तुम्हारा मजा सब कर तो उहे रहली घुमल फिरल के कहता अच्छा ई ना तो तो यार गलत सोचेली ये तो मार लकी तोहर से ना मजा ले माजा के मतलब समझे तारू इंजॉय मस्त